असलामुअलैकुम आशा करी अपना जेहान आसन आल्लाहर रहमते भाला आसन आलहमदुल्ला भाला आसे तो आज के आरो एकटा नया भिडियो देखार आमंत्रण जानाइलाम आपनारा सबरे आशा करी आपनारा गेछे भाला लागबो। तो फार्स्टे आपनारा देखता पारा सकालके टाइम आमी किचेनेर माझे आइछि एखन आया तो ब्रेकफास्ट रेडी करलाम। तो एखानेर माझे टुरा बाटार दिछि दिया एग फ्राई करलाम आर ब्रेड ब्रेड फ्राई पानर मजे हल्का हमें बाटार दिया और हल्का बाजमुआके सो एक चार अपना लगे शेयर करम ना और ठीक बनाने तो शेयर करम ना बिकज आज आजकल भिडियो टाइम अत बेसि बड़ो ना तो लगे खईता जो देखा नहीं जाते बसि लंग सो एखन देखता फारा ठीक रेडी हो गए। तो आप खाइली मैं एन और आजकल भिडियो अपनारे जो भाला लगे जरा एखो सबसक्राइब करना प्लिज सबसक्राइब करवा सबसक्राइब कर बदे पशे थका बेल आइकन क्लिक करवा तो हमारे नया भिडियो नोटिफिकेशन अपनारे जाबे क्विक भिडियो देखता फारबा। तो इन देखता फारा रात के बारोसी तो आज के फार गो जाराम सरि तो फार गुरु जाराम तो इन मजे फार्ष्टे मामार गुरु जाइम तो मामार गुरु जाओ बदे तो एकलगे आगे बारोम सो दुईटा गाड़ी गेसि गाड़ी गेसि और मामा तारा मामार गाड़ी गेस सो एकलगे जातम खरी आगे गेसि मामार गुरु बदे एकलगे बारोसी। तो अपनारा तो सबे जान आफाइन तक गेस गेटा नौन साउथन गेस तो आज के फार्ष्ट टाइम हमें तान गुरु जाराम मामा तारा देखी लीस आगे गेस फार्ष्ट टाइम जाराम और आप जने जाराम आफाई जान ना हम जाराम खरी बिकज आज के मानडे आल ये भिडियो इलो मानडे तो आफाई फोन दिसला जने आज के आई पानी तो मामी ना खरसन हमारे उजिका खरसन कैसे ना आज के आईतम फरतम ना सो तार किच्छु मातीस ना मानडे गले भलो है बिकज दुलाबाई घर तक तर मानडे खाम अफ थे आके सो तार लगे सैन मानडे जातम। तो बदे आफार घर सामने गिया मम्मी फोन दीस जने दुआर खुल आफा दुआर खुलतम मम्मी खुन दुआर खुल सो दुआर खुला बदे देस देखा बदे मम्मी खुद सरप्राइज दीम खरी तुम्हारे एस के आई सो देखा फरा मामा तार घर सामने आई सो मम्मी खुशन घर जावर लगे गेसि ना लेट हो जीव तो ये बारो गेसि बार तो इन हमार भाई और हमार हजबैंडे तारा मात्रा और साउथ जाते बस समय लगे ना कूक हमें गेसि गए देता फारा रात के टाइम सो रोड से सुंदर लागे और साउथ जाते जे सुंदर तरह डेकोरेशन करस क्रिसमास लगे एख घर जे सुंदर लगे बसि भिडियो करतम फारसे ना बिकज फोन चार्ज आना अफ हो गए फोन तो रोड जे सुंदर लगे बिकज ग्रीन चाइरम खाए सुंदर लगे देखते और आमार फोन मजे आज के कितने एक शब्द करें जानी ना प्लिज अपनारा खराब किच्छू मन करबाना जो भिडियोर मजे शब्द स्किप करवा प्लिज बुझतम फरम ना जने शब्द करें
সো আমি যে চেষ্টা করছি বা এই শব্দ গেছে না, আরবার বয়েস দেওয়ার সময় দেখছি শব্দ সমান রয়ে গেছে একটা। তো দেখতে পারা যে সুন্দর ডেকোরেশন করা। আপনারা গেছে আমার ভিডিওটা কিলা লাগে আমার কমেন্ট দিয়া জানাইবা, আর প্লিজ বেশি বেশি করে লাইক করবা, আর যারা এখনও সাবস্ক্রাইব করছই না প্লিজ সাবস্ক্রাইব করবা। তো আজকে অফার গোর আমরা গেছি বা অফার গোর ভিডিও আপনার লোকে একই শেয়ার করতাম না, বিকজ গোর সানা রয়েছে এবং তো সপ্তাহ আটাই হারলে আমি ভিডিও করবো, তো আপনারা লোকে শেয়ার করবো। তো গোর যাওয়া বাদে আমরা বাড়া থাকি খানি অর্ডার দিয়ে আনছেন, তো আমরা বইয়া খাইয়ে আমি একটা শেয়ার করছি আপনারা লোকে। আর গোর মাশাল্লাহ যে বড় হয়েছে গোর, তো দেখতে পারে আমরা সাউথে অলরেডি ঢুকে গেছি। তো এখন দেখতে পারে আমরা খাইলাম, সো আমার মাম্মিয়ে লইয়া দিলাম আমরা সবরে, আর ইনো প্লেট আমি মাম্মিরে খালি দিলাম, তো আপনারা কিছু মনে করবে না বিকজ মাম্মি দুয়া দিয়ে খানি লইরা সবে খালি হইরা পেটুর বুক লাগিয়ে গেছে বেশি, বিকজ আনিশায় বেশি খালি তাই না হাংরি হয়ে গেছেন হাংরি হয়ে গেছেন খালি খোরা। সো মাম্মি কুইক কুইক লইয়া দিলা সবরে, আর আমি ভিডিও তোরা ফার্স্ট আগে বানাইছি, আর খানি বেশি গরম আর তো জান না। সো আমরা নিচে বইয়া খাইছি আর মামা তারা টেবিলের মাঝে তারা খাইছেন। তো আজকের ভিডিওটা আপনার কাছে কিলা লাগছে আমার কমেন্ট দিয়া জানাইবা, আর প্লিজ বেশি বেশি করে লাইক দিবা। তো দেখতে পারা এখন আমি আইয়া বইরাম, বিকজ মাম্মি খালি ডাকরা আর আমি ভিডিও করাত আসলাম। সো আফা টাইম ফোন দিয়ে আইছে, তো আফায় তোরা ভিডিও করিয়া আনলে, তো আমরা একলগে বইয়া খাইব। তো এই আমি আনি সারি জিকা করাম জানে তাই চিকেন খাইতাম নিয়ে বাদে না করাম। ওকে পালা থাকুক আপনারা সব, আসসালামু আলাইকুম।